मीडियम के टाइम पा सिंधियन के भी अपग्रेड पा अप्रेड करी संस्कृति भाषा चाहे साहित्य इन जरिए ही फ्लो थी थौजान त अच्छा ता एकरी बी गाल याद अच्छे मुवट केतरी दफा सिंधी एसएमएस सिंधी ईमेल इनन जेके रोमन स्क्रिप्ट में लिखल होंगे अस लिपिया जे विवाद में न था पाऊँ पर यो जान जरूर सी ते ये रोमन स्क्रिप्ट सजे दुनिया में वसंदर वसंद सिंधियन खासकर नौजवानन ला केतरी मददगार साबित थी कंहिं ज़माने में असां अरबी सिंधी ऐं देवनागरीअ खे वठी ॾाढियूं लड़ायूं कयूंसीं ऐं वॾो नुक़सानु पहुचायोसीं पंहिंजे सिंधी एडुकेशन खे नुक़सानु पहुचायोसीं ऐं माण्हू बि छा त हीअ लेखक ई पाण में विढ़नि था देवनागरी ऐं इहा जी हाणे लिपी हिकिड़ी गैर ज़रूरी चइज़ पइजी हाणे ॻाल्हाइणु वधीक इम्पोटेंट आहे लैंग्वेज वधीक इम्पोटेंट आहे लिपि त हिकिड़ी वस्त्रनि जा आहे असां पुराणा वस्त्र छॾे अॼु साड़ियूं था पायूं पेंट सीट कोट पायूं था ज़माने सां ठहिकी हलणो थो पए दुनिया में घणे भाङे अॼु मुल्क़ मुस्लिम मुल्क़ बि उन्हनि रोमन लिपी अपनाई आहे त इंडिया खां पोइ अचण खां पोइ इहो असांखे महिसूसु थियो त असांखे हाणे हिते देवनागरी लिपी इंट्रोड्यूस करणु खपे छो त हिंदी त हर को पढ़े वेठो जे हिंदी पढ़े वेठो त देवनागरी हिन खे लिपी में का, का तकलीफ़ न थींदी त असां सिंधालॉजीअ बि अरबी लिपि असांखे सिंध सां जोड़े थी असांखे पंहिंजे पास्ट सां जोड़े थी असांजो वॾो लिटरेचर उन सां आहे असां सिंध तां हथु नथा करणु चाहियूं पर प्रैक्टिकल बि थियण था, था चाहियूं छड़ो असां अलब अलबावजा आख़िरी जेको अॼुकल्ह ॿार सिखण ई नथा पसंदि कनि तकलीफ़ थी थिए तंहिंजे करे असां देवनागरी अलव कई सघे ठीकु आहे जंहिंखे देवनागरी में पढ़णो हुजे या घटि घटि भाषा त सिखंदो पढ़ंदो हाणे घनश्याम वासवाणी गानो गाए थो कोई बि त देवनागरीअ में लिखियल अथसि बार सब ताराटक कनता yes. तो डायलॉग सी लेटस भी प्रैक्टिकल हाँ वहीं जै डॉक्टर रोड़ा ए मां विदेशन दौड़ो इंडोनेशि वे मनीला मुल्क में व्यास तो उ दरबार में भजन गायन या जय जगदीश हर आरती पाया गायन या मुझे बेड़ी हथ बिच सीर तन के अजब पो लगे सभी हथ में किताब कि अस किता वरतें त ॾिसूं त जगदीश हरे रोमन लिपीअ में लिखियलु आहे ऐं मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते रोमन में लिखियलु आहे छो त उते जेके ॿार जावा आहिनि उन्हनि खे न देवनागरी थी अचे न अरबी थी अचे पर सिंधी भाषा सां प्यारु अथनि छो त हर दरबार में हर आर्तवार ते उते बि गुरवाणी थिए थी उते बि प्रोग्राम थियनि था त देवनागरी असां हैरान थी रोमन में कनि था असांजो पुछो इहे जेके में असांजा सिंधी रहनि था उहे असांजी ॿोलीअ छो जे रोमन में सिखणु चाहिनि था त बिलासक रोमन में सिखण त मिस्टर अर्जन दासवाणी सिंगापुर में ऐं ॿिया ॿ चारि दोस्तनि या रोमन स्टैंडर्डाइज़ कई रोमनाइज़ सिंधी स्टैंडर्डाइज़ कई ऐं हिन सम्मेलन में डिसंबर में हिते आया हुआ त अर्जनदासवाणी चयो भई हाणे मुंहिंजी बुढ़ो थ हाँ मुखा कम नुजे सिंधोलॉजी एक ऑर्गनइजेस मुझे मिशन के अगत तो उन्हें ऑफिशिय एग्रीमेंट अलायंस ऑफ सिंधी एसोसिएशन्स ऑफ अमेरिका जिनकी यहाँ प्रोजेक्ट हुई दस्तावेज मूँ भी अलायंस जो मिस्टर दयाल मेश्री भी सही हाँ यह प्रोजेक्ट भी असा ए वेबसाइट असधी रोमनज सिंधी जी वेबसाइट भी आते बार रहंदड़ रोमन लिपि बि सिखनि था ऐं फोन बि आहे सभु लफ़्ज़नि जी असां उन्हनि उचार बि ॾिनल आहिनि त इहो सिखण जो ज़रियो आहे इहा जेकॾहिं को बि सिंधी दुनिया जो चाहे त हुन में सिंधी बि सिखे थो रोमन लिपी यूज़ करण बि सिखियो रोमन लिपी किथे न किथे वञी करे

या इन्फीरियरिटी कॉम्पलेक्स थो फील करे या उन जी आदत थी वई आहे त गुजरात में रहे थो त गुजराती ॻाल्हाए थो इंग्लिश ॻाल्हाए थो स्कूल वञे थो कॉलेज वञे थो ॾिसो so, माण्हू जेको आहे सरकमस्टेंसेस जी वातावरण माहौल जी पैदाश आहे आमतौर जेकॾहिं गुजरात में रहे थो हितां जे स्कूलनि में पढ़े थो त गुजराती तरफ़ वेही वेंदो महाराष्ट्र में महाराष्ट्र तरफ़ उहा सवली थी ॻाल्हाइण खे लॻे छो घर में माउ पीउ हुननि त इन में माइटनि जो ॾोहु कोन्हे हिनजो ॿारनि जो ॾोहु कोन्हे ॾोहु आहे त माइटनि जो जिन नंढपण खां ई ॿारनि खे पहिरियों पहिरियों शर्त इहो आहे त जीअं ई ॿारु ॼमे त उनखे माउ सिंधीअ में लोली ॾे लोली सिंधीअ में ॾे ऐं माउ अख़र अम्मा अख़र बाबा अखर ॾाॾो ॾाॾी अख़र इहा माउ सेखारे त इहा परवरिश असांजे ॿारनि जी नथी थिए उन लाइ केतिरा ई सबब आहिनि स्टेटस सिंबल हुननि खे हाणे सिंधी कहिड़े कम में ईंदी वग़ैरह वग़ैरह इहे जेके गैर ज़रूरी आहिनि जे दिमाग़ में भरिजी वियो भूसो भरिजी वियो त इहो दूरि थियणु खपे इहो दूरि करणु असांखे सम्झाइणु खपे त सिंधी ॿोली छो ज़रूरी आहे सम्झाइणु माना असांजे हज़ारनि सालनि जी संस्कृति पंहिंजी ॿोलीअ में समायल आहे जेका ट्रांसमिट थिए थी जनरेशन टू जनरेशन ऐं इहा संस्कार असांखे माण्हू बणाइनि था माउ असांखे माण्हू थी बणाए असांजो देश असांखे माण्हू थो बणाए असांजी ॿोली असांखे माण्हू थी बणाए छो टे माताउनि था चवनि छो त असांखे माण्हू बणिजण में मशीन बणिजण में न नोट कमाइण में न नोट त ॿियूं ॿोलियूं कमाइण लाइ जर्मनी जर्मन रशियन इंग्लिश सिखी सघो पर माण्हू बणिजण जे लाइ सिर्फ़ु मातृभाषा जे तव्हांखे माण्हू चॉइस इज़ यू मशीन बणिजणो त या अच्छा अंत में मां सिर्फ़ु एतिरो चाहींदसि साहिब त असां काफ़ी सेमिनारेक्चर करे चुकासीं हाणे कुझु ठोस सुझाव असांजे दर्शकनि खे जे तव्हां ॾेई सघो त तव्हांखे हे करिणो ई आहे ऐं अॼु खां करिणो आहे सभ खां इहो तव्हांखे रिअलाइज़ करणु खपे या थी वेंदो तव्हांखे आस्ते आहिस्ते त मां सिंधी आहियां पहिरियों तव्हांखे इहा रिअलाइज़ेशन अचणु खपे मां गुजराती आहियां न बंगाली आहियां न मराठी आहियां मां पहिरीं सिंधी आहियां तव्हां न चवंदव त ॿिया माण्हू त सम्झो काका करे चवंदव साईं करे चवंदव तव्हांखे सिंधी कराइण जो अहसासु ॾींदव त पहिरियों लेसन असांखे सिखणो आहे त असां सिंधी आहियूं ऐं इहो फैलाइणो आहे मूंखे गोबिंद निहालाणीअ जा लफ़्ज़ यादि था अचनि त तव्हां अॼु मूंखे हिन सिंधी जलसे में घुराए यादि ॾियारियो आहे त मां सिंधी आहियां मूंखां विसरी वियो त तव्हां सभिनी जो फर्ज़ु बणिजे थो पंहिंजनि खे यादि ॾियारियो सिंधियुनि खे त तव्हां सिंधी आहियो ऐं मां त ईअं चवंदुसि जेको असांखे असांजे मथां कर्ज़ु आहे पंहिंजे माउ जो मातृभूमीअ जो ऐं पंहिंजे मातृभाषा जो इहो कर्ज़ु असांखे चुला चुकाइणो आहे जे असां इहो कर्ज़ु न चुकायोसीं त पोइ असां माण्हू न सॾु त मां त इहो चवंदुसि भई कीअं की विसारिया सां ॿोली कीअं विसारिया सां ॿोली माउ ॾिनी अथमि जंहिं में यो माउ जो कर्ज़ु आहे न त पोइ असां दर्शक मित्रो अॼु श्री खिलाणी साहिब असांखे एतिरियूं मज़ेदार ऐं सुठियूं ॻाल्हियूं ॿुधायूं पंहिंजा वीचार असां सां शेयर कया असां तव्हांजा शुक्रगुज़ार आहियूं दूरदर्शन गिरनार तर्फ़ां ऐं मां सिर्फ़ु इहो सम्झां थी, थी हर कोई चए थो सिंधी ॻाल्हायो पर असां एतिरो सम्झूं त सिंधी ई न ॻाल्हायो पर सिंधी बि ॻाल्हायो हा वरी गॾजंदासीं स्वागत कार्यक्रम में तेसि नमस्कार